का हो इहो गाना चोरा ले लो। देखो तनी कि 12 बजे का पोस्टर आ गइल बा आ रिलीज हो गइल बा कि 9 बजे कल गाना रिलीज हुई। आज मतलब कि आज 9 बजे गाना रिलीज हुई। पावर स्टार पवन सिंह के भैया एगो गाना बा चल चल डिम्पल सिंह के साथ है ठीक बा। आ शिवानी सिंह में डुएट कइले बड़ी। प्रिंस प्रियदर्शी के लिरिक्स और प्रियांशु सिंह के म्यूजिक आ ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आओ तबे सुबह देखनी हो कि एगो भाई कमेंटो कइले रहन सुबह देखनी हो कि 12 बजे के पोस्टर रिलीज हो गइल बा। आ ई कहल जाता कि ई जौन बा मतलब कि आज 9 बजे आ जाई। देखिए सबसे पहले का ये बताओ तनी कि अर्जेंट में काम कब हो सकेला। कौन गाना रहा? फराक फाटल बा। फराक फाटल बा ओकर अर्जेंट में काम काहे भइल? यही से अर्जेंट में काम होला नु कि हमार एक जना विपक्ष पवन भैया के केनहू ना केनहू से गाना लीक हो गइल। गाना हो गइल बा लीक, जौना के वजह से पावर स्टार राते राती ओकर काम कइला जे एकरा के कारण ना तो एकरा के गा के दोसर कोनो अपन राइट बनावे लागी जो हमार हो। ई तो हम 3 महीना पहले के शूट कइले बानी। आजकल इंटरनेशनल नेशनल चोर बड़ा सन इंडस्ट्री में। सही बात ठीक बा। तो ई पहले कोई कौन भरोसा बा के आके अबे लाइव लागो कहो कि हमार गाना। अच्छा रहुआ हमें बताई मान के चली काले को पोस्टर रिलीज भइल हुए, काले को पोस्टर रिलीज भइल हुए गाना ना आइल ताले ई पोस्टर रिलीज कइले का जरूरत रहल? उहे तो एहन बा वो अभी गाना का जाने कहिया आई तले एगो आ गई। लेकिन जॉन भी भइल एकदम माने धमाल कमाल आ पावर स्टार के तरफ से मतलब ना कहल जाए एकदम माने बोले सुन के नु बुझाता जे एकदम धमाले होई गाना चल जगह पीछे हटलन आ पीछे हट के जगह हमला कइले बड़न एकदम एथी खनी। अरे 10 दिन गाना ना आइल नु कितना तो भौंकत रहले हसन सूत गइले हई हो गइले रे यार सूते वाला बड़े महादेव है। ठीक बा और भंगिया आइल बड़न लेके ठीक बा फेंको तरन गाना पर गाना। हमनी के तो गर्मी होता है का करबा आजकल गर्मी के दिन बा। लेकिन जौन गाना पर गाना भैया फेंको तरन नु एगो गाना के तो अभी सुन ले लग बोलो आ उ धमाल कमाल एगो छोट चैनल पर धमाल कमाल मचैले बा ठीक बा। एगो टी सीरीज हमार भोजपुरी से आवता ठीक बा जल्दी है उ तो ट्रेंडिंग में मतलब मचेबे करी। आ ऊपर से एगो और ट्रेंडिंग तू लोग मरते कहत रहलो कि पवन भैया ट्रेंडिंग वाला गाना तो ट्रेंडिंग वाला ट्रेंडिंग चैनल से ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आ रहा है भैया। ग्लोबल म्यूजिक जंक्शन से गोदी में लेके जानी खोदी है जीजा जी। अच्छा गाता उड़ा दला एकदम पूरा अरे भाई सुन लोगो ना के नु जाना में नहीं खसा खुद। हां तो एगो और एकदम धमाल कमाल पावर स्टार पवन सिंह के आवाज में और शिवानी सिंह के आवाज में आ प्रिंस प्रियदर्शी के लिरिक्स जौन बा उ तो तारा लोग के पते होई कि लिरिक्स कितना कमाल के जौन बा उ प्रिंस प्रियदर्शी के होला। तनी सा लाइट ऑफ हो गइल ठीक बा। बाकी जौन बा एकदम माने दबा के वीडियो के शेयर कइला के जरूरत बा। आ गाना जो है एकदम कमाल धमाल गाना है कैसे कि गाना जो है वो हम सुन लिए हैं ठीक है। तो एकदम धमाल कमाल गाना है। गाना कहीं ना कहीं से जरूर लीक हुआ है इसीलिए जो है इसको 9 बजे आज रिलीज किया जाएगा पूरा वीडियो गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन से। तो के एक्साइटेड बा आ के चाहत रहा कि पावर स्टार के गाना यही दमदार एक दिन पर एक दिन माने 27-28 को वीडियो शूट भइल बा भैया। अभी और 2-3 गो वीडियो जोन बा लोग आवे फिर इतना ना दिया जाई नु उहे लोकगीत और 2-3 गो बावे जोन आई ठीक बा। ओकर बाद से सावन के चालू हो एकदम जय भोले भंडारी बोलो जय भोले भंडारी। तो ए पर आप लोग के क्या राय बा कमेंट करके जरूर बताएं। वीडियो को लाइक करी शेयर करी चैनल के सब्सक्राइब नहीं कइले नु तो बटन जोन बा ओकरा के मार के कूच के फोड़ के सब्सक्राइब कर लेबे बा ठीक बा। तो मिलता नहीं अगला वीडियो में।